शांति। हाँ एक लोटा पानी ले यह खेत में आज बहुत घास रहे साफ करत रही घाम हो गई बहुत गर्मी लगैता। अच्छा आवा तनी आवा भाई धरी है घोकी घोकी रउए अकेले काम करब दिनो भर आ संतोष कहाँ गइलन संतोष बबुआ अरे भाई पढ़े लिखे वाला पढ़े लिखे काची पढ़े लिखे साथवा जाई तनी एथी रहे भइले जइबे करेला जरूरत त मरी दिन भर मरी हम का क्या करत करे है? तब कहला कुहुरा तनी ए जे पानी ले आई काची पानी ले आई तब छोट भाई बा उखले पियसल तन पानियो लेके जाए लायक ना रहन त ठीक बा तू देलू न फरगेरुआरी करैत रह एकदम आइजा घरे आवा त पर अरे का हो गलो का हो गलौ तनी ऐसा गाय के रूहवे से दुआर पर तू करबे ना त का करबे ता सुन ल हमारा बे एथी में रहे के हम अब शांति के साथे रहल चाहतनी आ जब रहब तब हम शांति के साथे रहब का करले शांति के साथे रहब हम शांति के बिना अब हम ना जियब शांति के साथ रह शांति बिना ना जियब शांतिये में हमार प्राण बसेला गाड़ी के पेट देखै छ सुनो हाँ तब का रहबे त शांति जोरे तो का शांति हाँ शांतिये साथे अब हम रहब बरफ नु के समझ तो का होती तोरा का हो जाई छोट भाई हस नु रे हाँ का हो जाई आ शांति जोरे रहबे ते हम शांतिये साथे रहब देखै दस कि ना हम शांतिये साथे रहबे करब मार के थुथुन दूर दे हे गणेश बाबा हम संतोष के साथे जियल चाहतनी हमरा और कुछ ना चाहिए बस हम संतोष से जियतानी सब कोई रुपया पैसा से जियला लेकिन हम संतोष से जियब हमरा संतोष का चाहिए कहले हमरा का कहले संतोष ते? चाहिए बस संतोष चाहिए हाँ संतोष चाहिए संतोष और क्या चाहिए हमारा संतोष शांति देवर भौजाई देवर भौजाई रउआई का बोलतनी मरधम रउआई सब का बोलतनी संतोष ही अशांति तू ई शांति के साथ रही देवर भौजाई आज चाहर कर दलम सुनो पहले बात देखो पंचायती लेखा करियो अरे ई कहता का भलो सुनो पहले हमर बात कितना बढ़िया तो तार लोग के भाई के प्यार पूरा पहले सुनो हमर बात गांव में फैलल बा। कहता हई कहलक हाँ कि हमरा संतोष दे दे हे गणेश जी आ होई आके कहलक हाँ कि हम शांति के साथ रह जाए तो तार मौगी के नाम शांति हवा इहे नु हां इनकर संतोष नाम है हां ई से कुछ बात नहीं के ई बेचारा कहलन के इहे थी बानू ना देखो भैया हम तारा बतावत हम ई बेचारा कहलन कि हम भैया शांति के साथ रहल चाहतनी हालत हमरा ना चाही आ ई बेचारी कहलक नु कि हम संतोष से रहल चाहन माने धैर्य से सबूर संतोष को ना सबूर बताई समझाई अरे समय ना तो जान तो इहे में दुनिया कितना पागल आ गइल कितना असही कट मर गइल शरीर अकील में कह अभी सब गर्भवती है कर दो कह दे अकील में कि भगवान से माफी मांगा मेहरारू से माफी मांगा मत भाई छोड़ के तू अचरंग लगा ना बुझाई रे ना रउआ तो एकदम ना बुझाए हम अपन देवता पितर से कहतनी बताई शांति से ए कहल जाला सुनो ए जमाना में बबुआ हम पढ़ल लिखल नहीं कि पढ़ल लिखल जरूरी बा आ पढ़े लिखे के चाहिए हां का तब ना समझाई तब लोग तो घर में कलह होई हां हां लगा तू कर ले तो कुछ ना तो ई कर ले तो कुछ हां अरे तो हम कुछ को लेते लो घर में कहले कब तक घर में बैठ जाता पढ़ल जरूरी बा पढ़ रहे हई हो पढ़ रहे आके दू चार गो आदमी समझाइल तब समझ गई नी बात बढ़िया बा अब बुझा के लूक नाम बाई हमरा त समझे में ना होइत रहे पढ़ल लिखल नहीं की अच्छा, ठीक बा। पढ़ल लिखल बहुत जरूरी बा ठीक बा अब समझ में आ गई हूं हां अब एकदम तो कोना भागे हमने के आ गई नहीं है हां नती मत